कहाँ हे? आन दव ओला। कहाँ हे लइका? आगे जी, आजा, आजा, कूद काद के आजा। अरे यार, तैं तो दाढ़ी मेछा वाले लइका हस यार। हाँ, आजा, आजा, आजा। आजा, आजा, आजा। अरे, देख झन आगे। अरे, मैं तहूँ ल बोल रहा, आजा, तहूँ आजा, आजा। का नाम हे जी तोर? कुणाल राठी। कुणाल राठी? अच्छा, ठीक हे बेटा। यानी सब साइज के लइका, ओ आजा, दाढ़ी वाले आजा, दाढ़ी वाले लइका। हाँ। दाढ़ी मेछा वाले लइका, आजा, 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 कुछ नहीं, आजा, आजा ना, मैं बोलत हँव, आन दे ना। हक बनथे ओकर सब। आन दे, आन दे, कुछ नहीं। कोन हे भाई? का नाम हे तोर? हैं? विनोद कुमार गजेंद्र। विनोद कुमार गजेंद्र, आजा। का करथस यार विनोद? ए, विनोद आया है, ताली बजाओ। हैं? सनत। हाँ, सनत। तोर लार उर एती काबर जात तेन ला बता, तैं कुछु, तैं देवता हस धन अभी इंसान हस? हैं? इंसान हे। इंसान, ठीक हे। ठीक हे, माइक दो भाई। सनत को माइक दिया जाए। तोर का नाम? अच्छा, तीन झन आ गे यार। अइसे रख बेटा, हैं? अइसे रखबे, हैं? तोर का नाम हे बेटा? मयंक बोलते हैं। मयंक। अउ तोर का नाम हे? मैंने सनत कुमार गजेंद्र। अच्छा, अब तैं देवता हो गे। मैं ह छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, जवाब अंग्रेजी में, मतलब अंग्रेजी कब निकलथे? जब अंग्रेजी होथे भीतरी में। सादा हे धन मसाला? सादा। सादा हे? एला मसाला नहीं जमे। ठीक हे, फिर से सब झन एक एक बार अपन नाम ल बताओ। बोल ना बेटा। सनत कुमार, फिर से सनत। My name is Sanat Kumar Gajendra. ओके, यानी अंग्रेजी विद्यमान हे अभी भी। ठीक हे, चलो। मेरा नाम मयंक पोर्ते है। My name is Kunal Rathi. मोर नाम अनुज शर्मा हे। अउ मैं ह छत्तीसगढ़ में पैदा होए हूँ, छत्तीसगढ़ी बोले ल जानथौं, कार कि मोर अंदर में अंग्रेजी नहीं हे। मोर फिल्म कोन कोन देखे हो बताओ? मया पिक्चर। मया पिक्चर? तोर दांत कइसे टूट गे यार? त बिकट मिठाई खाए, चॉकलेट खाए ना, हत रे अप्पा, कड़हा हो गेस रे। ठीक। कौन से क्लास में बेटा? Class third. Picture देखे हो मेरी? देखे हो? आधा आधा है। पूरा पूरा देखा है? अच्छा, नहीं मैं सोचा हूँ, ठीक। तो सनत और बच्चे, तीनों बच्चे मेरी फिल्म देखे, हम लोग साथ में गाएंगे। कौन सी क्लास में बेटा? Class third. तैं हा? क्लास फोर्थ। अउ तैं हा? 10वीं पार के सोरे हूँ भैया। आय? 10वीं पार के सोरे हूँ। अच्छा, 10वीं पार के सोरे हस। हाँ, एखर का हे, वो कड़हा हो गे दांत हा, त जीभ अउ थूक ह ना बाहिर डहर फेंका जथे, त सव ह भसक जथे। 10वीं पार के सोरे हूँ भैया किहिस हे। त लेकिन सनत, तेरे को गाना है भाई। तो के साल हो गे छोड़े? हाँ, माइक में बोलना। ये साल छोड़े हूँ भैया। 3 साल हो गे? नहीं, ये पहले ये साल है। ये साल है, पहला साल। अच्छा, 10वीं के साल पढ़े हस? एक साल। एक साल में थक गेस यार। अच्छा, ठीक है। के साल के हस तैं हा? नहीं, मोर उम्र है अभी 14। 14? हत रे फर्जी। के साल में स्कूल गे रहे तैं हा? हाँ? हाँ? 7 साल में मोला भर्ती नहीं भैया, मोला पहली में। पहली 7 साल में? अउ सोचो, 14 साल के उम्र में 10वीं पास करके निकल गे। अच्छा, ये बता, महतारी के पेट में के महीना रहे? महतारी के पेट में? ओमा तीने चार में निकल गे होबे तैं। नौ। मैं नहीं रहा 9-10 तक, मैं नहीं रुक सकता, किहिस होही। जइसे 10 क्लास ला 7 साल में पढ़ दिस, तइसे बुलक के आगे होबे तुरंत। बेटा, 14 में दाढ़ी अतेक नहीं जामय रे, ओमा ना कुंवर कुंवर रोआ भराथे, जाने। चलो, सब गाएंगे साथ में। अंटा लेके आए हस का बता सही। अंटा खा के आए हस का बता। बोलो, ऐसे, हैं? नहीं। इंसान हस, भगवान नो हस। ठीक है, चलो। रेडी? सब गाबो? उंखर मन से पूछा था ना? आओ। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। अब गा ना। प्यार दे बर आए रिहिस, दिलदार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, दिलदार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। टूरी गुपचुप ला खा के फरार होगे जी। ए टुरा ला ना, नवरात हे त फलहार होगे कहाथे। अउ मैं अभी तक एला थोड़ा स्लो हे सोचत रहेंव, ए तोतरा घलो हे। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। ए टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। गाओ। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। आज स्कूलेच खोले लागही मोला। एक साथ गाना। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। एक एक ला सिखा, तोले, तोहिच ला पहिली सिखा लंव, बड़े हस। गा चल। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। फेर फलाहार होगे ना? नहीं रे, टूरी आइसक्रीम खा के। टूरी आइसक्रीम खा के। क्लीम नहीं। खा के। देख, क्लीम नहीं, क्रीम। क्रीम। क्लीम नहीं। नहीं, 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 सुन, सुन, अभी तक मोला मत, मैं जेन बोलत हंव, तेन ला गा ना। क्लीम नहीं, क्रीम। क्रीम। बोल, बोल, क्लीम नहीं, क्रीम। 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 क्लीम नहीं रे। क्रीम। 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 टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। फेर फलहार होगे यार। अरे फरार होहे रे, फलहार तो आज होगे, नवरात वाले मन करके आ गे हे। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। प्यार दे बर आए रिहिस, इनकार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार होगे जी। वादा करके सातों दिन आइस नहीं टूरी। वादा करके सातों दिन आइस नहीं। रुक जा भाई, पकड़ बेटा इसको। इहीच ला गवाए लगही आज। 14 साल के 10वीं फेल। 14 साल में आदमी 10वीं कैसे पहुंच सकत हे यार? 10 साल वो, 4 साल में यार। त अतेक होशियार रहे बेटा, त सटक कार के पढ़ई ल कार छोड़ देस। दिमाग खराब होइस त। अच्छा, तो तोर दिमाग काकर बर खराब होगे? गुरुजी बर। काकर संग आयस तैं? काकर संग आयस तैं प्रोग्राम देखे ला? अकेला। तोर संग वैसे भी कोई नहीं आ सका बेटा। हाँ, अकेला हूँ। हाँ, त अकेला जाबे। चल। वादा करके सातों दिन आइस नहीं टूरी। वादा करके सातों दिन आइस नहीं टूरी। ताली बजाओ यार, ए दरी ठीक गा हे। समझे नहीं प्यार में टूरा के मजबूरी। समझे नहीं प्यार में टूरा के मजबूरी। टूरा नहीं, टूरा नहीं। टूरा। टूरा। टूरा के मजबूरी। हाँ। वादा करके सातों दिन आइस नहीं टूरी, आइस नहीं टूरी जी, आइस नहीं टूरी। समझे नहीं प्यार में टूरा के मजबूरी, टूरा के मजबूरी, टूरा के मजबूरी। देखत हों सम्मार ले इतवार होगे जी, अरे देखत हों सम्मार ले इतवार होगे जी, ए टूरी। हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। प्यार दे बर आए रहिस इनकार हो गे जी, प्यार दे बर आए रहिस इनकार हो गे जी। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। Thank you very much. सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली इन चारों बच्चों के लिए। Thank you very much. चलो, thank you dear.